क्लास में आज हाजिर हुई ही और आज हमरे एगो जे बनफूल देखत ही आपने मन बैकग्राउंड में बनफूल एक किताब है जेकर संकलन कुमारी वासंती कैर हैं और ओके हमरे देखा भी कर बारे में थोड़ा जाने कर प्रयास करब। और एक बनफूल भाग एक है, नागपुरी गद्य पद संग्रह है। उकर से पहले कि व्याकरण किताब आपने मन बहुत कोई पढ़त होबे, ले भी होबे और व्याकरण किताब मार्केट में आ जाए है। रांची कर कुछ कुछ खास खास दुकान मन में एखन तक उपलब्ध हो चुकी है, जेकर में प्लाजा चौक बटे लगभग लगभग दुकान में उपलब्ध है। तो आपने मन प्लाजा चौक कर आसपास में जे जेल मोड़ वाला रोड है वहाँ कोई भी दुकान में जाब तो आपने मन के किताब उपलब्ध हो जाए। दूसर बात कि हटिया वर्ष अगर कोई है तो हटिया चांदनी चौक में दो दुकान है, हुआ बजरंगी दुकान है, श्री राम बजरंगी पुस्तक है, उकर बाद पुस्तक भंडार है उकर अपोजिट में हुआ भी उपलब्ध है। पिस्का मोड़ आसपास कर छुआ मन है तो पिस्का मोड़ में ममता बुक स्टोर है वहाँ उपलब्ध है। संगे संग आपने मन झारखंड झरोखा में से भी ले सके ना। और चान्हो में उपलब्ध है, कुड़ू में उपलब्ध है, चान्हो बाजार टाण में, फिर कुड़ू बाजार टाण घुसे जगन, लोहरदगा में आपने मन के अग्रवाल और विद्यार्थी दो जगन उपलब्ध है। और बहुत जल्दी एखन जैसे जैसे समय मिली तो और जगन भी उपलब्ध हुई।